ले, तें साले इहाँ पड़े हस, मैं तोला सुबह से खोजत हूँ, कते डहा मरे रहे ते। साले मैं तोला फोन लगात हूँ, फोन लगात हूँ, तोर मोबाइल स्विच ऑफ आथे, बंद आथे। का आदमी हस बे? तोला मैं का बताऊँ बे, मोर मोबाइल के पेट खराब हो गिस हे बे। साले चार्ज कोचक ल में चार्ज च नहीं होय भोसड़ी के। त का करंव? हॉस्पिटल लेके जाए हंव ओला। अउ आज कते डहा ले बेर निकलिस बे? मोला आज काबर खोजत हस तें? साले जरूर कहीं खाए चला जाबो कहिके, मोला पैसा लूटे बर होही। अबे, ते चिंता मत कर, खाए पिए के सबो के जुगाड़ हो गे हे। मैं एक ठन जबरदस्त काम खोजे हंव, 300 रुपया दिही, 300 रुपया एक दिन के। दुनों झन साले एक दिन जाके मस्त पीबो खाबो। काम ला तो करथन, चल। अच्छा, का काम खोजे हस बे? हैं? जल्दी बता ना यार। देख, हमर स्कूल के गुरुजी मन लइका मन ला तो पढ़ा ले सके नहीं, हैं? तुमन ये जनगणना ला कहाँ करे ले सकही बे, हैं? तेकरे सेती मोला गुरुजी हा, तुमन मन इही गांव में रथो बाबू मन, पढ़े लिखे तो हव, तो जाओ जनगणना कर देहू, 300 रुपया दे देहूँ, अइसन किस। हमला का हे, जनगणना करने में का दिक्कत हे? बस पूछना हे, नाम गांव पूछना हे, कतका खेत खार हे, का का रंग रंग के पूछना हे, बस। अतकी काम ला तो कर लेबो यार, हैं? तब तो मजा आ जाही रे, हैं? जनगणना करने में का हे यार? तैं पूछबे, मैं लिखहूँ, हैं? चल साले ठीक हे, बने काम ढूंढे। परमानेंट खोज देते तो ज्यादा अच्छा रहतिस बे। चल ठीक हे, बेरोजगार ले बने अच्छा हे। चल का संझा कन जाथन त चल। अभी तो नहीं होही, साले मन सब खेत डहा जइन होही। संझा संझा के जाबो, ठीक हे, चल। ले चिल्ला, तहूँ चिल्ला। रुक, चिल्लात हों ना। कहाँ हो गा ए घर वाला मन? कोते कोंटा में मरे हवव? तुम्हर घर सगा आए हन हमन मन, निकलो ए दहा। कहाँ रे? कोनो नहीं निकलत हे तो? कोन हो गा? उघाड़ो घर ला, तुम्हर घर में शादी कार्ड दे ला हन। हाँ? शादी कार्ड वाला मन हरो, मैं कोनो चाउर मांगे ला अइसे कहत रहेंव गा। ले, ले, शादी कार्ड भंडारा फ्री जातो खाजे, फट ले। अतिक दरी ले हम चिल्लात हवन, त सुनबे नहीं करे। वाह रे ददा। त तुमन शादी कार्ड वाला नो हो का? त गा, हमन ला का शादी कार्ड वाला समझत रहे का? अतिक दरी ले चिल्लात हन त सुनबे नहीं करे। हमन कोनो शादी फादी वाले नो हन, हमन जनगणना वाला मन हरन, जनगणना। वाह रे टूरा हो, बने फंसाए हो मोला तुमन मन। ले पूछो, का पूछते? अच्छा, तो सबले पहली तोर नाम बता, का नाम हे तोर? भांटो। अरे, हमला तोर से सगा नहीं जोड़ना हे, तोर का नाम हे तेला बता। साला हो, मोर नामेच भांटो ए। लिख देबे एकर नाम भांटो। हाँ, ले लिखथों। भांटो। ओए। अब तोला का होइस गा? काबर ओए कहत हस तेहा? अभी तो तुमे मन कहेव गुटू, मोर नाव लेव त मैं ओए कहेंव। अरे तोर नाम मैं कॉपी में लिखत रहेंव, तोला मैं थोड़ी चिल्लात रहेंव गा। कइसे गोठियात हस तेहा? अच्छा, त का नाम लिखे कॉपी में? अरे तोरेच नाव ला लिखेंव गा। फेर ले का नाम लिखे? भांटो। ओए, अरे यार, त फिर ओए कहत हस। छोड़, साले ह, नाम गला रखे हे भांट। अरे नहीं, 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 नाम लेहूं त फिर ओए कबे साले ह। ते आगू पूछथंव, ले। ले पूछ, पूछ, पूछ। अउ तोर बाई के का नाम हे? रहातो। अब का होइस, काबर रबो हमन मन? ले बता ना गा, तहन जाबो। बतात तो हंव, रहातो। रुक जा, रुक जा, बतात हे अभी, रुक जा। ले ना गा, जल्दी बता ना गा, हमला अउ दूसरा घर में जाना हे नहीं। अबे साला हो, बतात तो हंव, नाम हे रहातो। का? तोर बाई के नाम हे रहातो? ता, अतिक समय ले काला सुनत हस बे? अतिक टाइम ले बतात हंव का? लिख रे, लिख, लिख। का नाम? रहातो, रहातो। हाँ, हाँ, ले लिख ले, ले लिख ले, आगे पूछ। अउ तुमन मन कई झन रथो घर में? साढ़े चार झन रथन घर में। ये डोकरा, सठिया गे हस का बे? साढ़े चार झन मतलब? वो का हे, हमर घर ननी टूरा ह कभू कभार आथे जाथे नहीं, त साढ़े चार हो गे। वो आधा दिन घर में रथे, आधा दिन कमाए ल जाथे। छाप देबे, जसन बोलथों ने छाप दे। हाँ, साढ़े चार दिन घर में रथे। ले होइस त हमन अब जात हन, हैं? बस, अतकिच पूछे के रिहिस गा, अउ पूछो ना गा, अउ पूछो। साला तोला पूछे के चक्कर में हम मन पागल हो जाबो, हमन दूसरा घर जात हन, अतकी पूछे के रिहिस। चल बे, अब दूसरा घर जात हन। साला दिमाग के माथा पाची कर देथे डोकरा। कहाँ गा, ए गरबिता मन? कते डहा हवो? आवो ए डहा सगा आए हन। हाँ गा, त कोन हरो गा तुमन मन गा? ऐं, मैं तुमन ला तो कभू नहीं देखे हंव। हमन मन जनगणना वाला डोकरा, तेहा हमला नहीं जानस। हम फैले पारा के टूरा मन अन। त सरकार के आदेश हे, सबो घर के कतिक झन रथे, का करथे, का नहीं करे, तेला पूछे के, लिखे के ड्यूटी हे। त ए काम ला हमला सौंपे हे गुरुजी ह, त हमन मन करे बर, पूछे बर आए हन। ले त पूछा, पूछा, सरकार के कामेच का हे? ये जनगणना वही बिती आय का, कतिक झन मरिन, कतिक झन हजिन कहिके सरकार ला जानकारी होत वाला हे का? ऐ? हव डोकरा, वही वाला हे, जनगणना वही हे, वही ला कथे। ले त, तोर का नाम हे? काकर के हे बाबू, मोर नाम? हव गा, तोरेच नाम ला पूछेंव। भूपेश बघेल। चढ़ा दे रजिस्टर में। भूपेश बघेल। अउ तोर बाप के का नाम हे? नरेंद्र मोदी। चढ़ा दे। न रे न द्र, नरेंद्र मोदी। अउ तोर दाई के का नाम हे? द्रौपदी मुर्मू। बने बतात हस कि तैं ठगत हस गा? काला गुड्डू, काला ठगत हूँ मैं ह? ऐं? तोर नाम होगे भूपेश बघेल, अउ तोर बबा के नाम होगे नरेंद्र मोदी, अउ तोर दाई के नाम होगे द्रौपदी मुर्मू। ऐं? चल नाम ठीक हे, फेर ये ते सरनेम मन कैसे चोरो बोरो होगे गा? मोर खानदान वसने के हे। त तोर बाप के बाप के का नाम होही? मोर बाप के बाप के नाम महात्मा गांधी। ते जादा झन सोच बे कालू, चढ़ा दे। ओकर दाई के नाम द्रौपदी मुर्मू चढ़ा दे। दाई के नाम द्रौपदी मुर्मू। त हमन मन चलथन गा अउ दूसरा घर। अब ले जाओ, चाय पानी पीहू का? हैं? त कैसे कालू, थोड़ा चाय पानी पीबो का? हैं? अब पियात हे त पीन ना यार, हैं? फोकट के ले थोड़ी ना छोड़बो यार, चल पीथन। चल बना दे, पी के जाबो। त ले के, 150-150 देव के? 150-150? काबर तोला 150-150 देबो गा? चाहा पीबो कथो का गुड्डू? पैसा देहू तब तो चाहा लाहूं अउ पियाहूं तुमन मन ला। त का कांदा ला पीहू, हैं? ये डोकरा तो हमला पैसा लूटत हे बे, हैं? चल बे इहाँ ले। ले गा, चाय पानी ला रहन दे गा, हमला भी बहुत काम हे, एक आध दिन आबो तहन पीबो, अभी हमन मन जात हन त नहीं। ऐसे कैसे जाहू गा, हैं? चाहा पानी तो पी के जाहू, ले 150-150 देव, तहन अभी चाहा ला के पियात हूँ। ऐसे कैसे जाहू? हम मेहमान ला फ्री में थोड़े जाल देबो गा, हैं? चाहा पानी पिया के जाल देबो। ले निकालो 150-150, अभी आन के ढंडी के बना देहूँ के, तहन जाहू पी के। ले रहन दे, अब मोला शुगर के बीमारी हे, मैं चाहा नहीं पीम। अब मोला चाहा पी ला डॉक्टर हर मने करी हे गा, चाहा पीलो में शुगर बढ़े हे कहिथे मोला, त मैं चाहा नहीं पीवं, त हमन मन चलथन नहीं, चलथन। ले, अब तैं पूछबे, अब तैं चिल्ला। चिल्ला ना यार, तहूँ के दारी जल्दी निकलथे, मोर दारी कहाँ ले निकलही? कोन हवो वो घर में? तुहर गा सगा आए हन हमन मन। हवन गा घर में, कोन हस तेहा? आथंव। होइस ना बे, एकदम घुर घुर के देखत हस साले। हमन मन का काम से आए हन, ते का काम करत हस? हाँ, त मारथस काबर बे? बहुत अच्छा दिखिस, त मोहा गेंव थोड़ा सा। ज्यादा घुर घुर के झन देख वो, मोला एकदम सिकबिक सिकबिक लागत हे। त तुमन कोन मन हरव गा? अउ का करत हो इहाँ हमर घर में? काबर चिल्लात रहे हो? हमन मन जनगणना वाला हन वो, जनगणना करे बर आए हन। हम जोन जोन पूछबो तेन तेन ला बताबे। हव। त तोर का नाम हे? नेहा। तब तो मोला जरूर मोबाइल नंबर देहा। का? तोला नी कहा वो मैं हा। ये टूरा ला तोर नाम ला रजिस्टर में लिख कहत हंव। हव ना बे, लिखत हंव। नेहा, नेहा। अउ तोर मोबाइल नंबर कतिक हे? साले टूरा पक्का मार खवई। काबर? अब त जमा होही त तोर करा वेरिफिकेशन बर कॉल होही ना वो, त कॉल कंफर्म करही नहीं साहब मन, त नंबर तो दे ल पड़ही ना। बने फंसाथस बाबू, बने फंसाथस। 91 92 94। लिख, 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 जल्दी लिख। 91 92 94। अउ आगू के वो? तेहा जनगणना करे ल आए हस कि टूरी मन के नंबर मांगे ल आए हस? तेला सही सही बता, तब आगू के नंबर ला जानबे। धर रे टूटी कांदा ला, अब मारेच खवाबे साले ते। ले वो, तोला नंबर नहीं बताना है तो नहीं बता, हम जनगणना च करे बर आए हन। त तेहा डौका बना हस का वो? हाँ? तोर बिहाव होइसे धन नी होइसे कहत हंव वो। हाँ, त अइसे पूछ ना गा, नहीं होइसे मोर बिहाव। चढ़ा दे कॉपी में अविवाहित। अविवाहित मतलब बिहाव नहीं होइसे, ले लिख दे। त तोर कई झन लइका पिचका हवय वो? ये टूरा, तें दारू पी के आस का? कइसे गोठियावत हस वो? हम जे पूछेन तेकर जवाब ल दे। कहाँ कहाँ तैं हिते ले हुते घुमात हस? मैं ह दारू ला हाथ तक नी लगांव, अउ तैं दारू पी के हस कथस। थोड़ा बहुत चीख लेथंव। कइसे कइसे सवाल जवाब करथस तें ह? मोर बिहावच नी होइसे कथों के, त लइका कहाँ ले होही मोर? चलो भागो इहाँ ले, रोगहा नी तो। चल रे, ये बहुत डेंजर बित्ती हे, भाग जाथन इहाँ ले।